बेटा बेटा हो एकदम हमर लड़का ना एकदम बुझाता ना दिन पर दिन दुबराइल जाता एकदम कहीं कोहनी डैनिया के नजर लाग गल हमर बेटा पे ना हो। ऐसे कहीं ना कि सबके गोदी में मत जाइल करा तो केहू के गोदी में चल जाला। केहू के गोदी में ना चल जाला ना जीवा। हमर सोना इतना सुंदर भगवान हमके बेटा दिला हम सोना निहन हीरा निहन हीरा से भी बढ़ के बा हैं। हमार बेटा के नजर लगा देते सन डैनिया सब अपन तो भगवान मुआ दी हो। अरे हमर लाल हो हम जैसन सोचत रही वैसने हमार बेटा बाटे ना। दिन भर मार उतिराई रहत लो हमर ऐसने लाल बाटे ना जाने कवना कवना से जन्म दे देले बालू। देखी ज्यादा मत बोली समझ में आ गइल ना कौना कौना से जन्म देले बनी हैं। ये कहू हमार ना आवस अच्छा ये कहू ना हो से तो के कर हवस हम का जानते कहां मुंह उमर ले रहलू हो। देखी ज्यादा मत बोली जबान संभाल के बात करी हमरा से। हमार जबान तू मन दखल कर बहुत ज्यादा रोज रोज देखत नहीं आपके बोलत नहीं के कर हो सन दूसरा भी का करी सुते खाती त के कर हो हमार हो का ना भाई बाटे हेतर मुंह एकर मुंह बा हेतर तो आपके कौन कहा के मुंह या सज बाटे आप भी तो एकदम फूलल फालल बनी। देखो ढेर मत बतियावल कर हमार लड़का दोनों हमरे पगल बड़सन जाई। तू जोन गुटुर गुटुर करत लू न तो हमरा मालूम बाटे। देखी हमरा पीछे हाथ धो के मत पड़ी आज से ना जब से बियाहनी ना तब से आप जिंदगी भर शक कइनी अभी भी शक करतनी उतने शक करल जाला ना कि अच्छा लगो समझ गइले करनिया उहे बाटे तो शक ना करब। अरे जाई ना करनी हमार देख ले मैं अपन करनी देखी ना टीका लगा लगा के आकाश से का होखत हटे हमरे जी ढेर मत चलाओ तो राखी ले खींच देब हमर मुड़वा गरम हो जइतो। रावरे ज्यादा मुड़ी गरम अबे जानत नहीं को हमरा के ई जब देखत रही मेहरारू के ना हम गायब रहते तो घर वाली यो गायब के के दिन का वो कहां गायब रही आपी के तो भौजाई घर गई रही बोले रही तो बोली ना बाबा हमार भौजी तो हरा के रोज बोलावत जाई पूछ लीही तेलवान करे खातिर पूछ ले लइका से हते को लइका के हो गइला एकरा भीरी बोलत नहीं ला सब नहीं के लगा तू लइका का कही बापा के आई नहीं कही का हमरा के लाज शर्म लागत तारा करे में लाज नहीं के लागत हमरा के कहत लू। अरे हम ना जानत रही इतना गिरल घटिया नीच सोच के बानी उल्टा सीधा मत बतियाओ हमर मूड गरम होई ना तो हां तो हमरा मूड बहुत गरम हो गेल बाटे बहुत सह ले लेबई आपके इतना सहत है ना कि एकदम दिन भर काम के लिए आवत नहीं बैठ के हुरत अढ़ाई शेर यही से ना हुरवावा तनी तमार खांची भर के निकलवा दे तनी लड़के खांची भर निकलवावत तनी अपना नहीं के देखे के दिन भर रोज काहे घर छोड़ के भाग रहो तनी हमरा के बताओ। तो ई लइका से पूछी ना ये तो बुद्धिगार बा ना आए कहां जाई ना बड़की मम्मी घर जाई ना कि ना बेटा हैं ऊ कदर हो गेलू जोन कहबू तमने न कहियो छ ऐसे कैसे कुछ कह दियो सन का है दूसरा भातरन भीर जाई सुतम त ना लौकी एकनी के ढेर मत कहवा हमरी अबे मार गोलहर दे तुरंत हमर मूड गरम भइला होता नहीं के जानी ना और कुछ तो जानी ना तुरंत गोलहर दे। अरे चुप रही जाई जौन काम बाटे उहे काम करी मैं ऐसा नहीं जो मैं ऐसा नहीं छोड़ के मार के तू समाज के गंदा कर देल बोलू हट तो मार दो हट ले रे बॉडी बोलतिया ये कर छूट मुंह चलता मार बैठे कभी तोरा के भगवान खुश न रखिए कभी नहीं खुश रखिए भगवान बाबूजी लासर लगे लगा सब करतड़ा आय कभी खुश ना रहबा कभी खुश ना रहबा बाल बच्चा के सब के मारत रहतड़ा हम देखो नहीं जात अब की आज भी तो काट देबे जाना तू का कटबा हम ना सह में त हम खुद जाके मर जाई ना सह हम तहार इतना बिना कटले छोड़म ना रुका आवे खाली लड़कन के मुंह देख के खाली जिंदा रह जाते ना जियती तारा खातिर ना जियो होक दे गलिया आवे नहीं कुछ जानता बड़ा अरे खातिर कबो ना जियो बुझाई ना खाली अपन दुगो लड़कन के मुंह देखत तबे जियतन ना तो तारा नियर मुंह पर मुद के चल गई रहती यो जान जियो बहुत सहतनी लसन लगा दे नतिया के कतना मारो बेटे आय एखन मारो के सीए से कहले बस बुढ़ारी में बुढ़ा के ना अपन उम्र नहीं करते ये कबाड़ देता है बुढ़ा गइलन बुढ़ारी में मारा थड़ा आय खाली अपन लइकन के मुंह देख के जियतनी ना त जियती ना मर गई रहती ऐसा मरद के मुंह देखे के नहीं है एकदम मन करत है कि मर जाए। भौजी काहे रोवत लू हो
का बताइए देवर जी के काहे रोता बचवा काहे रोता का फायदा बाटे अरे चुप हो जा का हो गेल हो भौजी बताओ ना का हो गेल इतना मार मारत हो ने इतना मार के मारता खाली अनेरिया सब करत हन के हे मारत त मारत त कोनी बजावे ना के मारता हो भौजी बताओ ना हां के मारे वाला शैतान जन्म ले बा खाली सब करत रहत न के हमरा पर लइका नहीं के गई त हमरा पर नहीं के गई कौना के रख लेबे कौना साथ रहत है दिन भर बताई दे जी हम कुछ गलती करतो नहीं कि तब वही हाल बटे भैया मरना तारा की तब के मारे के कर मजाल में मारे के ऐसन मर तू मार देना तारा के हेतना सुंदर बालू ताना पे तारा के मार देना हो अपन मन नहीं खान देखत कैसन हो गइल बड़ा ने देखत कि मेरा भी उतना सुंदर दिल में तब हमरा तब लइका के मार देला मार बताओ रे कैसे तू उनकरा पे रहत अलू तारा के मार देना होतना बूढ़ हो बिना तू रहत देख ली मुझे सकला सरबा माटी कोरोना के गोर जाओ मर जाओ हम बड़े राग मुस्मात रह के जी ले लेकिन इतना मार ना खाई उ नतिया के कहिए मुद के चल गई रहती लेकिन अपन दू लइकन के मुंह देख के घर में रहत एकर घर इतना निमन बटे हमरा के खाए के देत टे का करत टे आ दिन त दुकानी पर रहत टे लेकिन का करी अपनी इज्जत सोच के हम अपनी घर में रहत नहीं बताओ हमने इतना सुंदर फौजी के मार दो हमके तो बहुत तकलीफ होता कि तारा के मार दो दूसर मेहरा रहती से ना तो उनका तो रहती से ना कहिए छोड़ के भाग देती सन अब देखी ना शक हो गइल बना तो अब बढ़िया से शक के मिटा के दम लेम बहुत ज्यादा हो गइल बना अब नहीं हम गलत कइले लेकिन अब गलती करके रहम आ देखा के रहम कि हां अब करतनी तब पता चली जाना तनु तार दुदू लइका बन से तू लइका देखतलू तो भी तारा पे शक करत ऐसन काम तू कर सकत हम तो कभी तारा अब करब उ भी आप ही के साथ में करब हमारा तो आपके साथ हमरा रहे के बा सुते के बा उ भी उनकरा सामने ना भौजी, तब हम- उनका नहीं ठीक है कहत बदनाम हो गइल भाई तब बढ़िया से बदनाम हो के देखाई अब हमरा कुछ नहीं के इज्जत देखे के चली रहुआ अभी हमरा साथ है कहाँ बा? घर में रही अब देखो तो नुआई ना अब जान बुझाई ना अब जहर खा के मर जाई लेकिन बदनाम हो गइल भाई तब बदनामी के बढ़िया से बदनाम ये के कहत ना मुआ देवर जी के? रहुआ चली पहले अच्छा, ना बदनाम हो भैया गइल जान जियन तो ना बोले आपके लगी। साथ जेना से सब करम का करी हनु कुछ ना बहुत मारलन बहुत सहलेनी वो उनका हमारा के बोले में लगे भैया बताओ ये कोई कुछ काम ना नहीं पहले गलत ना बजा दो गलत उनकर सोच गलत बता जेकर रहे गलत सोच हो गइल बा त बढ़िया से गलत सोच देखा के दम